श्याम उचार्यो। काम कियो ब्रह्मा घट, कियो मद राखो नाठ, भव सिंध सवार्यो। दोहरा। तब पारथ कर जोर कै, हर स्यों कह्यो सुनाए। जड़ बामन इन रसन को, जानै कहा उपाय। इत श्री दसम स्कंधे पुराणे, बिचित्र नाटिके कृष्णावतारे। बृखभनाथ अवध राजे की, दुहिता बिवाहत भए। अथ इंद्र भुमासर के, दुख ते आवत भए कथनंग। चौपई। द्वारवती जब जनपद आयो, इंद्र आए बान लपटायो। भुमासर को दुख सुनायो, प्रभ तिह ते मैं अति दुख पायो। दोहरा। मो सो पर अति प्रबल है, मो पै सध्यो न जाए। ताको अपने ही प्रभु, कीजै नास उपाय। ताको आपन ही प्रभु, कीजै नास उपाय। सवैया। तब इंद्र बिदा कै दयो प्रभ जू, तिह को सो समोद भले कर कै। मन मैं कह्यो चिंत न तू कर रे, चल हौं नहीं हौं तिह ते डर कै। कुभ कै जब ही रथ पै चढ़ हौं, सब शस्त्रन हाथन मैं धर कै। डर तू ना अरे डर, हौं तुमरे अर को, पल मैं सत दस कर कै। सवैया। मघवा सिर न्याय गयो गृह को, तिह को चित्त भय बपु श्याम बसायो। संग लई यदुबीर परतना, नह पारथ को कर संग चलायो। एक त्रिया हित लै संग कौतुक, जो कह के कब श्याम सुनायो। श्याम चले तिह ओर नहीं, तिह ऊपर अंत दिसा नह धायो। सवैया। गरुड़ा पर श्याम जब चढ़ कै, तिह सत्रिह की जब ओर सिधार्यो। पाहन कोट भिख्यो प्रथमै, दुतिय बार लोह को नैन निहार्यो। नीर को हेरत भयो तृतीय, अर आग को चौथी सो ठौर बिचार्यो। पांचव पवन भिख्यो खट फासन, क्रोध किए एह भांत हकार्यो। कान्ह जू बास। दोहरा। अरे दुर्गपत दुर्ग के, रहो कहाँ छप बीच। रिस हम सो रन मांड तोहे, ठान पुकारत मीच। सवैया। जो एह भांत कह्यो जदु नंदन, तो ओ सत्र लख्यो कहूँ आयो। और सुन्यो जिह एक ही चोट सो, कोटन कोप चटाक गिरायो। बाहर के कोट बिखै मुर्दै, धोतो सुन शोर सो उठ धायो। श्याम के बाहन को तिन कोप, त्रिशूल के आय के घाव चलायो। सवैया। सो खगराज न चोट गिनी, तिह दौर गदा गह कान्ह कुमारी। आवत है सिरसा मोहि चोट, चित म श्री ब्रजनाथ बिचारी। कोप बढ़ाए तब अपने, सुख मोदकी हाथ के बीच संभारी। चोट जो आवत ही अर की, एक चोट चटाक निवारी। सवैया। घाव व्यर्थ गयो जब ही, तब गाज के राछस कोप बढ़ायो। देह बढ़ाए बढ़ाए कै आनन, श्याम जू के बध कारण धायो। नंदक काढ़ तब घट ते, ब्रजनाथ तब तग ताहि चलायो। जैसे कुम्हार कटै घट को, अर को सिर तैसे ही काढ़ गिरायो। इत श्री बचित्र नाटके कृष्णावतारे मुरदैंत बधे। अथ जुध भुमासुर कथनं। सवैया। सुर मार मुरार जब अस स्यों, तिह उपरांत बै जमलोक पठाए। बानक मान कृपानन सो, कब श्याम कहै अथ जुध मचाए। थो सो कुटुंब जितो तिह को, सो सुनियो तिह जो मुर श्यामै घाए। लै के अणि चतुरंग कनी, हर पै तिह के सुत साथ ही धाए। घेर दसो दिस ते हर को, तिह श्याम पुनै तग बान प्रहारे। एक गदा गह हाथन बीच, भिरे मन को पुन त्रास निवारे। सो सब आजुध श्याम सिहार कै, जो अपने रिस शस्त्र संभारे। सूर न काहू छोरत भयो, सब ही पुरजे पुरजे कर डारे। सवैया। सैन निहार हनि अपनी, सुन सातु भ्रातर क्रोध परे। कान्ह श्याम जू पै कब श्याम पुनै, सब शस्त्रन लै किलकार परे। कहूँ ओर ते घेरत भे हर को, अपने मन में ना रति को डरे। तब लौ जब लौ जदुबीर सरासन, लै नहि खंडन खंड करे। दोहरा। तब कर सारंग श्याम लै, अति चित क्रोध बढ़ाए। पीठ सत्र भाइयन सहित, जमपुर दयो पठाए। सवैया। भू बालक तो एह भांत सुन्यो, मुर बीर सुपुत्र मुरारख पायो। और जितो दल गयो तिन के, सो छोहु छिन में जमलोक पठायो। जा संग जुध की लायक हौं हुई, हौं जो कह कै चित क्रोध बढ़ायो। सैन बुलाय सब अपनी जदुबीर, से कारण जुध को धायो। जब भू मुख बारक जुध के काज। चढ़ियो तब कौच सो सूरन गाजे। आयुध और संभार सबै अर घेर लयो ब्रज नायक साजे। मानो काल प्रलय दिन को प्रगट्यो कान्ही एह भांत बिराजे। मानो अंधक के पुर में पट भानें बाजत है जन बाजे। अर सैन जबै कन ज्यों उमड़ियो पुन श्री ब्रजनाथ जितै हित जान्यो। और भूमासुर भूमक बारक भूपत है इनको पहचान्यो। मानो अंत समय नित नीर हीयै उमड़ियो कब श्याम बखान्यो। श्याम जू हेरत नो अपनो चित भीतर नैक नहीं डर पान्यो। सवैया। हर पुंज गयंदन में धन ताहि लसै सब ही जेव लोक फटा। बघ को जिन कोप बिनास किया, मुर को छिन में जे मूढ़ कटा। मद मत्त करी दल आवत जो, जिम जोर के आवत मेघ घटा। तिन में तन श्याम की यो चमकै, जिम अबरन भीतर बिज छटा। बहु चक्र के संग हने भटवा, बहुते प्रभ धाय चपेटन मारे। एक गदा ही सो ताहि हने अगिर, भूम परे बहुरो ना संभारे। एक घटी करवार सो अध बीच ते होए परे भट न्यारे। मानो तखानन कानन में कट के, करन बरतन सो धरम डारे। सवैया। एक परे पड़ जूझ धरा, एक देख दसा ते समोहे धाए। नैक न त्रास धरे चित में, कब श्याम बने नहीं त्रास बनाए। दै मुख ढाल लिए करवार, निशंक दै श्याम के ऊपर आए। ते सर एक ही सो प्रभ जू, हन अंतक के पुर बीच पठाए। सवैया। श्री जदबीर जबै रिसो, सब ही भटवा जमलोक पठाए। और जिते भट जीत बचे, इन देख दसा डर के सो पराए। जे हर ऊपर धाय गए, बध बेको ते फेर जीत न आए। ऐसे उघाय के, ऐसो उघाय के सीस टुराय के, आपे भूपत को जुध को पाए। सवैया। जुध को आवत भूप जबै, ब्रज नायक अपने नैन निहार्यो। ठाढ़ रह्यो नह तौन धरा पर, आगे ही जुध को आप सिधार्यो। मारत हूँ तोह को अब ही रहो ठाढ़, अरे एह भांत उचार्यो। जो कह के पुन सारंग को तान के, सर छतर हिरदय मह मार्यो। सवैया। सारंग तान जबै अर को, ब्रज नायक तीछन बान चलायो। लागत ही गिर भूम भूमासुर, झूम पर्यो जमलोक सिधायो। सरौन लग्यो नह ता सर को, एह भांत चलाकी सो बार परायो। जोग के साधक ज्यों तन त्याग, चल्यो नभ आप न भेटन पायो। इत श्री बचित्र नाट ग्रंथे, कृष्ण अवतारे भूमासुर बधे। अथ उसके पुत्र को राज देत भये, 16 सहंसर राज सुता ब्याह कथनं। सवैया। ऐसी दसा जब भी एह की, तब माय भूमासुर की संताई। भूम के ऊपर झूम गिरी, सुध बस्त्रन की चित तै बिसराई। पाय न डारत भी पनिया, सो तावल सो चल श्याम पै आई। देखत श्याम को रीझ रही, दुख भूल गयो सो तो कीन बड़ाई। दोहरा। बहु उस्तत जद पद करी, लीनो श्याम रिझाए। पौत्र आन पाय न डर्यो, सो लीनो बगसाय। सवैया। भूपत ताहि को बालक थाप, कृपा निध छोरन बंध सिधायो। 16 सहंसर भूपत की दोहता थी, जहाँ ते ठौरे आयो। सुंदर हेर के श्याम जू को, तिन त्रियन को अत चित लुभायो। जा लख पाय विवाह सब कर, श्याम बने जस डंक बजायो। चौपई। जे सब जोर भूमासुर पराखी, कह लख गनो तिनन की साखी। तिन जो कह्यो इहि अहु करहौं, 20,000 इकट्ठी बरहौं। दोहरा। जुध समय अत जो क्रुध होए, जद पद बध कै ताहे। 16 सहंसर सुंदरी आपे लई विवाह। सवैया। जुध समय अत क्रुध होए, श्याम जू सत्र सबै छिन माहि पछारे। राज दयो फिर ता सुत को, सुख देत भयो तिन सोक निवारे। फेर बर्यो त्रिय 16 सहंसर सुता, पुर में अत कै कै अखारे। विपिन दान दे लै तिन को, संग द्वारवती जद राय सिधारे। सवैया। 16 सहंसर को 16 सहंसर ही, धाम दिए सो हुलास बढ़ै कै। देत भयो सब त्रियन को, सुख रूप अनेकन भांत बनै कै। ऐसे लख्यो सबहु हमरे गृह, श्याम बसे न बसे अनतै कै। सो कब श्याम पुरानन ते सुन, भेद कह्यो सब संत सुनै कै। इत भूमासुर बधे सुत को राज देत, 16 सहंसर राज सुता विवाहत भए। सवैया। जो सुख दै तिन धीयन को, फिर स्याम पुरंदर लोक सिधायो। कंकन कुंडल देत भयो, तिहि पायक सोग सबै बिसरायो। सुंदर एक पेख्यो तिहि रूप, तिहि पर स्यामक चित्त लुभायो। मांगत भयो न दयो सुरराज, ताहि हर स्यों हर जुद्ध मचायो। सवैया रिसराज पुरंदर, सैन चढ़्यो चल कै सब स्याम के समोहे आए। घोरत मेघ लसे चपला बरखै, बरसे रथ साज बिनाए। दवादस सूर सबै उमड़ै, बस रावन सेर जिनहूँ बिच लाए। भेद लह्यो नहिं नैक चले, मद मत्त स्याम पै घूमत धाय। सवैया आवत ही मिल के सबहूँ, जद बीर के ऊपर सिंध रपेले। पंख सुमेर चले कर कै, जिनके रिस सौ टुक दांत कठेलै। सुंड कटे तिनके बृजनाथ, कृपा निध सो झट दै जिम केले। सराउण भरे रमणिया रमापत, फागण अंत बसंत सखेले। सवैया स्री बृज नायक बैरन सो, जब ही रिस मांड कियो खर का। बहु बीर भै बिन प्राण तबै, जब नाद प्रचंड सुन्यो हर का। जद बीर फिर आवत भयो गह कै, गज सुंडन सो बर कै कर का। उपमा बूझी कब न मन, जो किसुआ मनु फेरत है लर का। सवैया जीवत सो न दयो गृह जां, जो बृजनाथ के समोहे आयो। जीत सुरेस दिवाकर द्वादस, आनंद कै चित संख बजायो। रूख चलो तुम ही हमरे गृह लै, उनको यह पांत सुनायो। सो धर लै हर संग चलै, सुख बित्तन भीतर स्याम बनायो। स्री बृजनाथ उर कम्मन के, गृह आवत बेतर सुंदर लै कै। लाल लगे जिन धामन को, ब्रह्मा रह देखत जाहि लुभै कै। तोल समय सो स्याम कथा, जद बीर कही तिन कौ सो सुनै कै। सो कब स्यामक बित्तन बीच, कही सुन्यो सब हित बढ़ै कै। इति स्री दसम स्कंधे पुराणे, बिचित्र नाटके कृष्णावतारे। इंद्र को जीत कार कल्प बिरछ आवत भए, रुकमन साथ कान्ह जी हासी करन कथनंग। सवैया स्री बृजनाथ कह्यो त्रीसो, मोहि भोजन गोपन धाम कर्यो। सुन सुंदरता दिन ते हमरो, बिचिया दध को पुन नाम धर्यो। जब सिंध जरा दल साज चढ़्यो, भज गे तब नैक न धीर धर्यो। तिह ते तुमरी मत को अब का कहिए, हम सौ कह आन बर्यो। राज समाज नहीं सुन सुंदर, ना धन काहू ते मांग लयो है। सूर नहीं जिन त्याग कै अपने, देस मंदिर मो बास कयो है। चोर परे मम को पुन नाम, सो याही ते क्रोधत भ्रात भयो है। ताही ते मो तज कै बर आनै, तेरो कछु अब लौ ना गयो है। रुकमनी बाच सखी सो। सवैया चिंत करी हम सो मन मैं, ना थी जानत स्याम इति कर है। बर मो तज कै तुम आन्हे को, बचना एह भांत के उचर है। हमरो मरबो ही बन्यो एह ठां, जी है न अवस अबै मर है। मरबो जो न जद भले सजनी, आपन पत सो हठ कै जर है। सवैया त्रिय कान्ह सो चिंतित होए मन मैं, मरबो ही बन्यो चित बीच बिचार्यो। मो संग क्यों बृजनाथ अबै, कब स्याम कहे घट बैन उचार्यो। क्रोध सुखाए तवार धरा पर, झूम गिरी नहिं नैक संभार्यो। जो उपमा उपजी जी मैं, जन टूट गयो रुख ब्यार कुमार्यो। दोहरा। अंक लियो भर कान्ह तेहि, दूर करन को क्रोध। सावधान कर रुकमनी, जत पद कियो बरबोध। सवैया तेरे ही धर्म ते मैं सुन सुंदर, केसन ते गह कंस पछार्यो। तेरे ही धर्म ते सिंध जराहू को, सैन सबै छिन माहि संघार्यो। तेरे ही धर्म जित्यो मघवा, अर तेरे ही धर्म भूमासुर मार्यो। तो सो कियो उपहास अबै, मोहि तैं अपने जी साच बिचार्यो। रुकमनी बाच। सवैया जो पिय की त्रिया बात सुनी, दुख की तब बात सबै बिसराई। भूल परी प्रभ कीजै छिमा, मोहि नार निवाय कै नार सुनाई। और करी उपमा प्रभ की, जो कबितन मैं बरनी नहीं जाई। उतर देत भई हस कै हर पै, उपहास की बात न पाई। दोहरा। मान कथा रुकमनी की, स्याम कही चित लाए। आगे कथा सो होएगी, सुनियो प्रेम बढ़ाए। कबियो बाच। सवैया स्री जद बीर कै जेती त्रिया, सब को दसहूँ दस पुत्र दिए। अर एक एक दई दोहता, तिनके सो हुलास बढ़ाए हिए। सब कान के मूरत स्याम बने, सब कंद पटंबर पीत लिए। करुणा निध कौतुक देखन को, इह भू पर आय चरित्र किए। इति श्री दसम स्कंधे पुराणे बिचित्र नाट कृष्ण अवतारे रुक्मिणी उपहास समाप्त। अनिरुद्ध जी को ब्याह कथनं। सवैया। तौही लव पौत्र को ब्याह कृपा निध स्याम भनै रुच मन बिचार्यो। सुंदर थी रुक्मी की सुता तिह ब्याहे को सब साज सवार्यो। टीका दियो तिह भाल मैं कुंकुम और मिल बिप्रन बेद उचार्यो। श्री जदुबीर त्रिया संग लै बलभद्र सु कौतुक काज सधार्यो। चौपई। किशन जब तिह पुर मैं गए, अत उपहास ठौर ते भए। रुकमन जब रुक्मी दरसायो, बहन भ्रात अत ही सुख पायो। ब्याह भलो अनिरुद्ध को भय कह्यो, जत पद आप सेहरा दयो। जूप मंत्र तिन कर रुकम बिचार्यो, खेल हली हम संग उचार्यो। सवैया। संग हली के तबै रुक्मी, कब स्याम जू आहू को खेल मचायो। भूप घने जे थे तिन देखत दरब घनो तिह मांझ लगायो। दाव पर्यो मुसली को सब, रुक्मी हूँ को दाव पर्यो सो जु सुनायो। हास कियो मिल कै अत ही, गढ़ धुज भ्रात घनो सिव रसवायो। चौपई। ऐसे घनी बेर डहकायो, जत पर भ्रात क्रोध अत आयो। एक गदा उन कर मैं धरी, सब भूपन की पूजा करी। घने चाय सो भूप संघारे, परे भूम के भूप विषम भारे। गिरे सो उनके रथ सो राते, खेड बसंत मनो मद माते। फिरत भूत सो तिन मैं हली, जैसे अंत काल सिव बली। ज्यों रिस डंड लिए जम आवै, तैसे ही मुसली सिव पावै। रुक्मी भयो गदा गह ठांडो, घनो क्रोधा के चित बाढो। भाजत भयो न समोहे आयो, आय हली सो जुद्ध मचायो। हली गदा तब तां पर मारी, उनहु कोप सुता पर झारी। सरौन छुट्यो अरन दो भए, मानो क्रोध रूप होय गए। दोहरा। दांत काढ़ एक हसत थो, सो इह नैन निहार। रुकमन जुद्ध को छोर कै, तां पर चल्यो हकार। सवैया। सब तोर के दांत दए तिह के, बलभद्र गदा संग पै गह कै। दो मूछ उखार लहे तिह की, अत सरौन चल्यो तिह ते बह कै। फिर और हने बलवंड घने, कब स्याम कहै चित मैं चह कै। फिर आय फिर्यो रुक्मी संग, जो तोहि मारत हौं मुख ते कह कै। सवैया। धावत भै रुक्मी पै हली, कब स्याम कहै चित रोस बढ़ह कै। रोम खरे करके अपने पुन, और प्रचंड गदा कर लै कै। आवत भयो उत ते सो बीर, सो आपस मैं रन धुंध मचा कै। होय विषम भार परे दो बीर, धरा पर घायन के संग घह कै। चौपई। पहर दोय तिह जुद्ध मचायो, एकन दो मैं मार न पायो। बिहबल होय दो धर परे, जीवत मरे सो मानो मरे। मूछित भै फिर जुद्ध मचायो, कौतुक सब लोकन दरसायो। क्रोधत होय सो या बिध अरे, केहर दोय जन बन मैं लरे। सवैया। जुद्ध बिखै थक रुक्मी, तब धाय हली एक घाय चलायो। तौ उनहूँ अर को पुन घाय, सो आवत मार्ग मैं लख पायो। तौही संभार गदा अपनी अर, चित बिखै अत रोस बढ़ायो। स्याम भनै तिह बीर तबै, सो गदा को गदा संग घाय बचायो। सवैया। स्याम भनै अर को जब ही, एह आवत घाय को बीच निवार्यो। तौ बलभद्र महा रिस ठान, सो और गदा हूँ को घाव प्रहार्यो। सो एह के सिर भीतर लाग गयो, इनहूँ नहिं नैक संभार्यो। झूम कै देह पर्यो धरनी, रुक्मी पुन अंत की धाम सिधार्यो। भ्रात जिते रुक्मी के हुते बध, भ्रात निहार कै क्रोध भरे। बरछी अर बान कमान कृपान, गदा गह या पर आय परे। किलकार दसो दिस घेरत भे, मुसली धर ते न रति को डरे। निस को मनो हेर पतंग, दिया पर नैक डरे नहीं टूट परे। सवैया। संग हला जुद्ध के उन्हों, सो उते अत क्रोध होय जुद्ध मचायो। भ्रात को जुद्ध भयो त्रि भ्रात के, संग एह प्रभ जू सुन पायो। बैठ विचार कियो सबहूँ जो सबै, जदुबीर कुटुंब बुलायो। और कथा दई छोर हली की, सहाय को कोप कृपा निध धायो। दोहरा। जम रूपी बलभद्र पेख, हर आगम सुन पाए। बुधवंतन तिह भाइयन, कहि सो कहउँ सुनाए। सवैया। देख अनि जदुबीर घनी, ली आवत है डर तोहे न आवै। कौन बलि प्रगट्यो भू मैं, तुम ही कौ इन सो समहावै। जो जड़ कै हठ ही फिर है, तो कहाँ फिर जीवत धम आवै। आज सो बच है एह अवसर, जो भज कै हठ प्राण बचावै। सवैया। तव लागी जुध कोप कृपा निध, आव की छित भीतर आइ। सरौन परेउ बलभद्र भिखियो, इन प्राण परे रुक्मी दरसाइ। भूपत और कन्हेरी भिखै, कब स्याम पने हर काय न आइ। भ्रात को देख प्रसन्न भए, बल नार को देखत नैन निवाइ। सवैया। रथ ते तब आपे धाइ कै, स्याम जू जाय हली कह अंग लियो। पुनि और न जाय गह्यो रुक्मी, तिह को सो भली बिध दाह कियो। उत दौर रुकमन भइयन, बीच गई तिन जाय समोद कियो। एह काज कह्यो इन सो तुम जूझ कियो, जिन सो भट को न बीयो। चौपई। तिन सो स्याम समोद करायो, भवतर बधु लै डेर न आयो। स्याम कथा हवै है मैं कहो, सरोतन भली भांत रिझवै हो। इत स्री कृष्ण अवतारे, भवतर ब्याह रुकम बध करत भए ध्याए। समापत। अथ ऊखा को ब्याह कथनं, दस सहभुजा को गर्भ हरन कथनं। चौपई। जदपत भवतर ब्याह कर आयो, अध चित अपने हरख बढ़ायो। गर्भ उते दस सहभुज कीनो, मैं बर महारुद्र ते लीनो। सवैया। गाल बजाय भली बिध सो, अर ताल सबो मिल राथन दीनो। जैसे लिखी बिध बेद भिखै, तिह भूप तिही बिध सो तब कीनो। जग करे सब ही बिध पूरब, कौन बिधान बिना नहीं हीनो। रुद्र रिझाय कह्यो एह भांत, सो हो कुटवार ही बर लीनो। सवैया। रुद्र जबै कुटवार कह्यो, तब देस निदेसन धर्म चलायो। पाप की बाज गई सब कै, सब ही जग में जस भूपत छायो। सत्र तरसूल के बस भए, अर और केहू नहीं सीस उठायो। लोगन तवन समय जग में, कब स्याम पने अत ही सुख पायो। रुद्र प्रताप भए अत बस, केहू अर आन सीस उठायो। कर लै कब स्याम पने अत ही, एह पायन ऊपर सीस झुकायो। भूप नरंचक बात लही, एह पौरख मेरो इहाँ लख पायो। पौरख भयो पुन दंडन रुद्र ते, जुध ही को बर मांगन धायो। सोरठा। मूरख लह्यो न भेद, जुध चहन सिव पै चल्यो, कर बिरथा सब खेद, जिव रव तप बारू तपै। नृप बाच रुद्र सो सवैया, सीस निवाय कै प्रेम बढ़ाय कै, जो नृप रुद्र सो बैन सुनावै। जात हो हौं जेह छत्र पै रुद्र जू, कोऊ न आगे ते हाथ उठावै। तात अयोधन को हमरो, कब स्याम कह मनुआ ललचावै। चाहत हो तुम ते बर आज, को हमरे संग जूझ मचावै। रुद्र बाच नृप सो चौपई, जो सुन कै सिव क्रोध बढ़ायो। जो कह कै तिह बचन सुनायो, जबै धुजा तुमरी गिर पर है, तबै सूर को तुम संग लर है। सवैया। ह्वै कर क्रोध जबै सिव जू, तिह भूपत को तिन बैन सुनायो। भूप लख्यो न भेद कछु, सो लख्यो चित चाहत हो सो पायो। बागे के भीतर फूल गए, पुन दंडन को अत ओज जनायो। जो दस सहभुज स्याम कह, अत अंध सो फिर मंदिर आयो। एक हुती दुहता ते की, ते सोत निसा सुपनो एक आय पायो। मैन सरूप अनूप सी मूरत, सो एह के चल मंदिर आयो। भोग कियो तिह सो मिल कै, इन चित भिखै अत ही सुख पायो। चौक परी नह पीप भिख्यो, कब स्याम कहै तिन सोग जनायो। सवैया। जागत ही बिरलाप कियो, अत ही चित सो की बात जनाई। अंगन में डगरी सी फिरै, पत की कर कै मन में दुजताई। प्रेत लग्यो कद प्रीत लगी, के कछु अब जाठक मोरी से खाई। भाखत भी सखी बो को अबै, मोरो दैग प्रीतम आज दिखाई। सवैया। इति ही कह बतिया मुख ते, गिर भू पै परी सब सुध भुलाई। जो बिसंभार परी धरनी, कब स्याम भनै मनु नागन खाई। मानो अंत समय पहुँच्यो, एह दैग प्रीतम सोध दिखाई। तव लग चित्र रेखा जो हुती, सो सखी एह के ढिग आई। चौपई। सखी दसा जब जाहि सुनाई, चित्ररेख तव सोच जनाई। एह जिय जीअहु नहिं मरहु, जानत जतन एक सो करहु। जो मैं नाथ सो सुन पायो, वह जतन मेरे मन आयो। जतन आज सो मैं करहु, बानासुर ते न किन डरहु। सखी बाच चित्रलेख सो। दोहरा। आतुर है तिह की सखी, तिह को कहो सुनाए। जो जानत है जतन तू, सो अब तुरत बनाए। सवैया। जब सुन कै तिह की बतिया, तब ही एह 14 लोक बनाए। जीव जनावर देव निसाचर, भीत के बीच लिखे चित लाए। और सबै रचना जग हूँ की लिखी, कह लौ कब स्याम सुनाए। तौ एह आय समुझत कै गहिया, तौ एह आय समुझत कै बहिया, गह या सबही दरसाए। सवैया। जब बहिया गह कै एह की, उन चित्र सबै एह कै दरसाए। देखत देखत गई एक तिह ठां, जह द्वारवती बिरज नाथ बनाए। संबर कुहर थो जे ठौर लिखियो, तिह तां पिख नैनन निभाए। तासु देख कह्यो एह भांत सही, मेरे प्रीतम एह सखी पाए। चौपई। कह्यो सखी अब ढील न कीजै, प्रीतम मोहि मिलाय कदीजै। जब सजनी एह कारज कहो, जीवदान तब मोको देहो। सवैया। जब बतिया सुन के भई, चीर चली उड द्वारवती मह आई। पौत्र पुतो जिह स्याम जू को, छिप स्याम पन तिह बात सुनाई। एक त्रिया अटकी तुम पै, तोहि ल्याइबे के हित हूँ पठाई। ताते चलो तह बेग बुलाए, लियो मेट सबै चित की दुजताई। सवैया। बैन सुनाय के स्याम पनै, तिह अपनो रूप परतच्छ दिखायो। जो त्री मो पर है अटकी, तिह जाय पिखो मन जाहि लुभायो। खेंच निखंग कस्यो कट सो, धन लै चलबे को साज बनायो। दूती को संग लै अपने, ता त्री ल्यावन काज सधायो। दोहरा। संग लयो अनिरुद्ध को, दूती हरख बढ़ाए। ऊखा को पुर थो जहाँ, तहाँ पहुँची आए। सोरठा। त्रिया प्या दयो मिलाए, चतुर त्रिया कर चतुरता, कियो भोग सुख पाए। ऊखा अर अनिरुद्ध मिल सवैया, चार प्रकार को भोग कियो। नर नार हुलास हिये मैं बढ़ै कै, आसन कोक के बीच जिते का। भागत है सो सबै इन कह कै, बात कही अनिरुद्ध कछु, मुस्काय त्रिया संग नैन नचै कै। ज्यों हमरी तुम होय रही सुंदर, त्यों हमहूँ तुमरे रहवै कै। सुंदर थी जो धुजा नृप की, सो गिरी भू पै लख भूपत पायो। जो बरदान दयो मोहि रुद्र, वह प्रगट्यो चित मैं सो जनायो। तौ ही लौ आय कही एक, जो तुमरी दुहता गृह मो को आयो। जो नृप बात चल्यो सुन कै, अपने चित में अति रोस बढ़ायो। सवैया। आवत ही कर सस्त्र संभारत, कोप परो चित रोस बढ़ायो। कान्ह के पौत्र को स्याम भनै, दुहताहु के मंदिर जुद्ध मचायो। होय बिसु भार परो जब सो, तब ही एह के घर भीतर आयो। नाद बजाय दिखाय सब बल, लै एह को नृप धम सधायो। सवैया। कान्ह के पौत्र को बाध कै, भूप फिरे उत नारद जाय सुनाई। कान्ह चले उठ बैठे कहाँ, अपनी यदवी सब सैन बनाई। जब सुन स्याम चले बतिया, अपने चित्त में अति क्रोध बढ़ाई। सस्त्र संभार सबरै सों जिनको, अस तेज लख्यो नहीं जाय। दोहरा। बतिया सुन मुन की सकल, जत पर सैन बनाए। जह भूपत को पुरहुत, तह ही पहुँच्यो आय। सवैया। आवत स्याम जी को सुन कै, नृप मंत्र पुछ्यो तिन मंत्र दीनो। एक कही हम जो दुहता एह दै, सो कह्यो तोहि मानन लीनो। मांग लयो सिव ते रन को बर, जानत है तू भयो मत हीनो। छोर हो द्वै कर कै कर आज, सो सृज बिरजनाथ यह प्रण कीनो। सवैया। मानो तो बात कहो नृप एक, जो श्रवण मैं तिह हित कै धरियै। दुहता अनिरुद्ध को लै अपने संग, स्याम के पायन पै परियै। तुमरे नृप पाय परै सुनियै, नहिं स्याम के संग कबै लरियै। अर हो न जो स्याम भनै हरष, भू पै तब राज सदा करियै। श्री बिरज नायक जो रिस कै रन मैं, कर जो धन सारंग लहै। कौन बलि प्रगट्यो भूप पै, तुम हूँ न कहो बल जो ठहरै। जो हठ कै फिर है तिह सो, तिह को छिन मैं जमलोक पठैहै। और भुजा कट कै तुमरी सब द्वै, भुज राख तबै प्राण बचैहै। सवैया। मंत्री की बात न मानत भयो, नृप अपनो ओज अखंड जनायो। सस्त्र संभार के हाथन में, पुन बीरन मैं अति ही गरब आयो। सैन प्रचंड होतो जितनो, तिस को नृप अपने धाम बुलायो। रुद्र मनाए जिन नायकनो, बल स्याम जू सो लरबे कह धायो। तो स्याम जू बान चलावत भयो, उत ते 10 भुज बान चलाए। जादव आवत भए उत ते, इत ते इनके सब ही भट धाए। घाय करे मिल आपस में, तिन जो उपमा कवि स्याम सुनाए। मानो फागन की रुत भीतर, खेलन बीर बसंत है आए। सवैया। एक फिरे करवारन सो भट, एक फिरे बरछी कर लै कै। एक कटारन संग फिरे, कवि स्याम भनै अति रोस बढ़ैकै। बान कमान कौ एक बीर, संभारत भए अति क्रोधित होय कै। कौतक देखत भयो उत भूप, इतै ब्रज नायक आनंद कै कै। जा भट आहवो मैं कवि स्याम कहै, भगवान सो जुध मचायो। ताहि को एक ही बान सो, स्याम धरा पर कै बिन प्राण गिरायो। जो धन बान संभार बलि को, एह के रिस ऊपर आयो। सो कवि स्याम भनै अपने गृह को, फिर जीवत जान न पायो। सवैया। गोकुल नाथ जू बैरन सो, कवि स्याम भनै जब ही रन मांड्यो। जेतक सतन समोह भए रिस सो, सब गिद्ध सृगालन बांड्यो। पत रथी गज बाज घने, बिन प्राण किए को जीत न छाड्यो। देव सराहत भए सब सोही, भले भगवान अखंडन खांड्यो। जीते सबै भय भीत भए, तज आहवे को सब ही भट भागे। टांड बनासर थो जिह ठौर, सबे चल के तिह पायन लागे। छूट गए सबहूँ की धीरज, त्रासे के रस मैं अनुरागे। भाखत भए नृप सो भजियै, बच है न को बिरजनाथ के आगे। भीर परी जब भूपत पै, तब अपने जान के ईस निहार्यो। संत सहाय को जाय फिर्यो, ब्रज नायक सो चित बीच विचार्यो। आजुध लै अपने सब ही, हर ओर सो जुध के काज सिधार्यो। आवत ही सो कहो अब हौं, जे भांत दुहूँ ते ठारन पार्यो। रुद्र ह्वै रुद्र जब रन में, कवि स्याम भनै रिस नाद बजायो। सूर न काहू ते नायक टिक्यो, गयो भाज गए न रति को दृढ़ायो। सत्रन को दुहूँ सत्रन संग लै, रोक हलि सो सो डर पायो। श्री ब्रजनाथ स्याम भनै जब ही, सिव आय के जुध मचायो। सवैया। जे सब घाय चलावत भयो, सिव ते सब ही ब्रजनाथ बचाए। तौन समय सिव को अपने सब स्याम भनै तक घाय लगाए। जुध कियो बहु भांत दुहूँ जिह को सब ही सुर देखन आए। अंधक सायर साय कृपा निध, एक गदा हूँ सो रुद्र गिराए। चौपई। जब रुद्रे हर घाय लगायो, बिसुध कर कै भूम गिरायो। संकट भयो न फिर धन धान्यो, श्री जगबीर सही प्रभ जान्यो। सोरठा। रुद्र कोप दयो ध्याए, जगपत को बल हेर कै पायन लाग्यो आए। रहो चरण गए हर दोऊ। सवैया। रुद्र की देख दशा एह भांत, सो आपे जुध को भूप ध्यायो। स्याम भनै 10 भुज, स्याम के ऊपर